भोजपुरिया समाज के प्रणाम आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज आ रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। गंडक में डूबल रूप छपरा के हिमांशी के लाश चौथा दिन 1.5 किलोमीटर दूर हुस्सेपुर नया टोला गांव का लगे बरामद भइल ह। भरल पानी में छतात लाश के लोग किनारे लगा दिहलक आ फोन करके रूप छपरा के लोग के खबर दिहलक। ई बात मटिया तेल खानी फैल गई। लोग पहुंचे लागल। मुखिया पति विनोद सिंह थाना के खबर दिहलन। दारोगा पुनीत कुमार दल बल का साथे पहुंच के हिमांशी के लाश के पोस्टमार्टम करावे खातिर SKMCH भेज दिहलन। हिमांशी के लाश के देख घरवालन के रो रो के आंख सूज गईल बा। शनिचर के दिन पांव पिछुलला से हिमांशी गंडक में डूब गईल रहली। हिमांशी के गवा दिहला के गम माता पिता के जिंदगी भर सतावत रही। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।